एह् आकाशवाणी जम्मू ऐ। हून तुस श्रुति खजूरिया कोला खबरां सुनो। पैह्ले खास-खास खबरां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे कोई बी ताकत जम्मू कश्मीर च दफा 370 गी परतियै ब्हाल नेईं करी सकदी। विधानसभा थमां बीजेपी दे विधायकें गी मार्शलें आसेआ सदन थमां बाह्र कीता गेआ। विधानसभा स्थगित, बीजेपी विधायकें असैंबली थमां बाह्र मॉक असैंबली लाई। सोपोर च होए दे इक टाकरे च दो आतंकवादी मारे गे ते आतंकवादिएं आसेआ कीती गेदी ग्राम रक्षा गार्डें दी हत्या मगरा उंदी लोथें गी किश्तवाड़ जिले थमां बरामद करी लैता गेआ। आतंकवादिएं गी फगड़ने लेई व्यापक तौर पर तपाशी अभियान जारी। खबरें दी तफसील कन्नै पूजा वजीर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कांग्रेस दी अगुवाई आह्ले इंडी ब्लाक पर जम्मू कश्मीर थमां संविधान गी बाह्र रक्खने दी मंशा रक्खने आस्तै इल्जाम लाया ते कन्नै साफ कीता जे दुनिया दी कोई बी ताकत जम्मू कश्मीर च दफा 370 गी ब्हाल नेईं करी सकदी। उ'नें कांग्रेस पार्टी पर कुसा इक जाति गी दूइयें कोला अग्गें रक्खने आस्तै बी इल्जाम लाया ते लोकें गी इकजुट रौह्ने आस्तै सावधान कीता। प्रधानमंत्री होरें आखेआ जे एक हैं तो सेफ हैं, यानी किट्ठे आं ते सुरक्षित आं। नवंबर च होने आह्ले विधानसभा चुनाएं आस्तै महाराष्ट्र च अपनी पैह्ली चुनावी रैली गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे इंडी गठबंधन खाली कताबें गी दस्सियै संविधान दे नांऽ पर गुमराह करा'रदा ऐ, जिस करी दलित ते आदिवासी उकसाए जा'रदे न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे कांग्रेस ते ओह्दी गठबंधन आह्ली पार्टियें गी पाकिस्तान दे एजेंडे गी बधावा नेईं देना चाहिदा, नां गै अलगाववादियें दी भाशा बोलनी चाहिदी। उ'नें आखेआ जे उंदा एजेंडा सफल नेईं होई सकदा जिसलै तोड़ी उंदे कोल लोकें दा साथ ते सीसां न। बीजेपी स्टार प्रचारक होरें आखेआ जे कांग्रेस जातियें, समुदायें गी बंडने आह्ला खतरनाक खेढ खेढा'रदी ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे अगर अनुसूचित जातियां, अनुसूचित जनजातियां ते दूई पिछड़ी जातियां इकजुट हैन ते कांग्रेस दी राजनीति खत्म होई जाग। जम्मू कश्मीर विधानसभा दे त्रिये रोज बी हंगामा जारी रेहा। विशेष दर्जे दे प्रस्ताव पर बीजेपी सदस्यें विरोध प्रदर्शन कीता ते ओह्दे मगरा स्पीकर ने 12 विरोधी विधायकें ते लंगेट दे विधायक शेख खुर्शीद होरें गी विधानसभा दा बाह्र कीता। अज्ज दिनै दी कार्रवाई दी शुरुआत च बीजेपी विधायकें "पाकिस्तान एजेंडा नहीं चलेगा" दे नारे लाए। बीजेपी विधायकें सदन दे बश्कार आइयै नारेबाजी जारी रक्खी। स्पीकर अब्दुल रहीम राथर होरें मार्शलें राहें उ'नेंगी सदन दा बाह्र कीता। एह्दे मगरा दूए 11 बीजेपी विधायकें बी सदन थमां वाकआउट कीता। पिछले दो दिनें थमां विधानसभा च ऐसा गै हंगामा दिक्खने गी लब्भा'रदा ऐ। खास दर्जे दा प्रस्ताव पारित होने मगरा बीजेपी विधायक जोर-शोर कन्नै विरोध प्रदर्शन करा'रदे न। उप मुक्खमंत्री सुरिंदर चौधरी होरें मंगलवारें प्रस्ताव गी पेश कीता हा, जेह्दे च आखेआ गेआ हा, एह् विधानसभा खास दर्जे ते संवैधानिक आश्वासन दी म्हत्तवता च पूरा विश्वास जतांदी ऐ, जेह्ड़ा कि जम्मू कश्मीर दे लोकें दी पंछान, संस्कृति ते हक्कें दी रक्षा करदा हा। एह्दे च आखेआ गेआ ऐ जे विधानसभा केंद्र गी जम्मू कश्मीर च खास दर्जा बहाल करने आस्तै गल्लबात शुरू करने आस्तै आखदी ऐ। भारती जनता पार्टी ने अज्ज विधानसभा दे लान च मॉक सैशन लाया। बीजेपी दे किश मैंबरें गी विधानसभा थमां मार्शल आउट कीता गेआ ते किश ने वाकआउट करी दित्ता। एह् लोक विशेष दर्जा परताने बारै पारित प्रस्ताव खिलाफ प्रदर्शन करा'रदे हे। बीजेपी दे विधायक विधानसभा दे लान च किट्ठे होए। उ'नें विशेष दर्जे गी गैर कनूनी ते असंवैधानिक करार दित्ता। बीजेपी ने आखेआ जे मॉक असैंबली नैशनल कांफ्रेंस आसेआ सदन गी हाईजैक करने खिलाफ विरोध गी दर्शांदी ऐ। भारती जनता पार्टी दी उधमपुर इकाई ने होरनें दूइयें सियासी ते गैर सियासी एजेंसियें कन्नै अज्ज इक व्यापक तौर पर विरोध प्रदर्शन कीता। एह् विरोध एनसी कांग्रेस दी सरकार आसेआ दफा 370 गी परतियै बहाल करने बारै पास कीते गेदे प्रस्ताव खिलाफ ते बीजेपी दे एमएलए कन्नै होई दी बदसलूकी ते किश्तवाड़ च वीडीसी मैंबरें दी हत्या दे खिलाफ हा। प्रदर्शनकारियें मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला ते पाकिस्तान खिलाफ नारे लाए। उ'नें प्रदेश सरकार ते पाकिस्तान दे पुतले बी फूंके। प्रदर्शनकारियें पाकिस्तान खिलाफ सख्त कार्रवाई करने दी मंग कीती। इस मौके पर बोलदे होई बीजेपी दे जिला प्रधान अरुण गुप्ता होरें आखेआ, जो कांग्रेस, एनसी और पीडीपी ने भी उनका जिंदगी में साथ दिया, फिर से उस रेजोल्यूशन को पेश करने की कोशिश की, जिस हमारे भारतीय जनता पार्टी के जितने भी विधायक थे, पुरजोर उन्होंने विरोध किया वहाँ पे, और उन्होंने इन जो राष्ट्र विरोधी ताकतें हैं, उनके खिलाफ उन्होंने पूरा अपना प्रदर्शन किया। जिस तरह से वो देश के खिलाफ फिर से कश्मीर में एक माहौल तैयार करने की कोशिश कर रहे हैं, जिस तरह से आतंकवाद का दौर वो दोबारा से इस जम्मू कश्मीर को लाना चाहते हैं, यहाँ की अमन शांति के ऊपर जो है प्रहार करना चाहते हैं, हम उसका घोर विरोध करते हैं। सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी होरें चंडी मंदर पंचकूला च पश्चिम कमान दे सदर दफ्तर दा दौरा लाया ते कमान दी कारकर्दगी सरबंधी तैयारियें दा जायजा लैता। अपने दौरे दौरान जनरल द्विवेदी होरें गी अधिकारियें म्हत्तवपूर्ण जानकारी, जि'यां प्रशिक्षण, कारकर्दगी, मौजूद सम्यान, प्रशासनिक गतिविधियें बारै अवगत कराया। सेना कमांडर होरें बलें दे नवीनीकरण आस्तै शुरू कीते गेदे कम्में ते नीतिगत सुधारें दी म्हत्तवता पर जोर पाया। उ'नें वरिष्ठ सेना अधिकारियें गी वैश्विक भूगोलिक राजनीतिक विकास बारै जागरूक रौह्ने आस्तै आखेआ, तां जे मौजूद खतरें कन्नै निब्बड़ने आस्तै सेना दी तत्परता ते तैयारियें च मजबूती लेआंदी जाई सकै। मंगोत्रा बरादरी दी सालाना मेल 14 नवंबर गी देवस्थान बुआ रानी चुआदी च लग्गोग। इस दरान पूजा ते हवन होग ते फ्ही भंडारे दा सरिस्ता कीता जाग। मंगोत्रा बरादरी समिति दे अध्यक्ष होरें बरादरी दे लोकें गी अपील कीती ऐ जे ओह् इस मेल च शामल होन ते बुआ रानी हुंदा आशीर्वाद हासल करन। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। उत्तरी कश्मीर दे बारामूला जिले दे सोपोर इलाके च सुरक्षा बलें इक टाकरे दौरान दो आतंकवादियें गी मारी मकाया ऐ। कश्मीर जोन पुलस दे प्रवक्ता मूजब इलाके च आतंकवादियें दी मौजूदगी बारै थ्होई दी टकोह्दी सूह पर कार्रवाई करदे होई सुरक्षा बलें आसेआ कल रातीं सांझे तौर पर तपाशी अभियान चलाया गेआ। जिआं गै सुरक्षा बल आतंकवादियें दे छप्पने आली थाह्र कश पुज्जे तां छप्पे दे आतंकवादियें सुरक्षा बलें पर गोलियां चलाना शुरू करी दित्ता, जेह्दा सुरक्षा बलें आसेआ बी परता दित्ता गेआ। टाकरे आली थाह्र थमां असला बारूद बी बरामद कीता गेआ ऐ। आतंकवादियें दी पंछान ते उंदा किस गुट कन्नै सरबंध ऐ, ओह्दे बारै पता लाया जा करदा ऐ। अभियान अजें जारी ऐ ते होर ब्यौरे गी बलगेआ जा करदा ऐ। आतंकवादियें आसेआ कीती गेदी ग्राम रक्षा गार्ड दी हत्या मगरा उंदी लोथें गी किश्तवाड़ जिले थमां बरामद करी लैता गेआ। आतंकवादियें गी फगड़ने लेई व्यापक तौर पर तपाशी अभियान चलाया जा'रदा ऐ। अधिकारी मूजब पुलस, सेना ते सीआरपीएफ आसेआ सांझे तौर पर अभियान चलाया गेआ। किश्तवाड़ जिले दे कुंतवाड़ा इलाके दे मुंडला धार आले उच्चे प्हाड़ी जंगली इलाके च आतंकवादियें ग्राम रक्षा समिति वीडीसी दे दो सदस्यें गी जंदी संझां अगवा करियै उंदी हत्या करी दित्ती ही। मारे गेदे वीडीसी सदस्यें दी पंछान नजीर अहमद ते कुलदीप कुमार दे तौर पर कीती गेई ऐ। एह् दवै वीडीसी अपने मवेशियें गी चराने लेई जंगलै च गेदे हे, जिसलै आतंकवादियें उनेंगी अगवा करियै उंदी हत्या करी दित्ती। जैश ए मोहम्मद आतंकवादी संगठन कन्नै जुड़े दे कश्मीर टाइगर्स नां दे गुट नै इनें हत्याएं दी जिम्मेदारी लैती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा, मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला ते नेशनल कांफ्रेंस दे प्रधान डाक्टर फारूक अब्दुल्ला होरें बी इस आतंकवादी हमले दी निंदेआ कीती। सोशल मीडिया दी इक पोस्ट राएं एलजी होरें नसीर अहमद ते कुलदीप कुमार गी श्रद्धांजलि भेंट कीती ते सारे आतंकवादी संगठनें दा खात्मा करने दी सरकार दे संकल्प गी फ्ही दोहराया। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला ते नेशनल कांफ्रेंस दे प्रधान डाक्टर फारूक अब्दुल्ला होरें आखेआ जे इस चाल्ली दियां घटनां जम्मू कश्मीर च स्थायी शांति ब्हाल करने दे जतनें च बड्डी रुकावट न। उनें सोगी परिवार कन्नै हमदर्दी जताई। तोआईं सनातन धर्म सभा किश्तवाड़ नै अज्ज इस घटना दे विरोध च किश्तवाड़ च इक दिन दे बंद दा आह्वान बी कीता। किश्तवाड़ जिले च अपराधियें कन्नै सख्ती कन्नै निब्बड़ने ते कानून व्यवस्था बनाई रक्खने ते लोकें दी सुरक्षा गी पक्का करने दे मकसद कन्नै जिला मैजिस्ट्रेट किश्तवाड़ राजेश कुमार श्रवण होरें पंज खतरनाक कट्टर अपराधियें पर पीएसए लाया ऐ। आकाशवाणी जम्मू संवाददाता नै दस्सेआ जे जम्मू कश्मीर लोक सुरक्षा कानून 1978 दे प्रावधान हेठ पकड़े गेदे अपराधियें च सिगड़ी थमां मोहम्मद अब्दुल गुज्जर, काकरवांगन थमां नूरुद्दीन, त्रुंगी थमां गुलाम नबी चौपान, डुल्लू थमां मोहम्मद जफर ते डंगदूरू डच्चन थमां मोहम्मद रमजान शामिल न। पीएसए हेठ गिरफ्तार कीते गेदे अपराधियें दे देश विरोधी ते समाज विरोधी कम्में च शमूलियत रेही ऐ। इनेंगी गिरफ्तार करने आस्तै वारंट जारी कीते गे। तौले गै पुलस नै इनेंगी हिरासत च लेई लैता। डीएम होरें कम्मकाज संभालने मगरा घोशणा कीती ही जे अपराधियें कन्नै कोई बी नरमी नेईं बरती जाग। इयां करियै गै अपराधें दे सिलसिले गी रोकेआ जाई सकदा ऐ। उनें सुरक्षा एजेंसियें गी शरारती तत्वें पर तक्क रक्खने आस्तै आखेआ जेह्ड़े म्हेशां गै राश्ट्र महत्व आह्ली परियोजनाएं गी रोकने दे कम्मै च रुज्झे दे रौंह्दे न। रूस दे राश्ट्रपति व्लादिमीर पुतिन होरें इस गल्ला पर जोर पाया ऐ जे भारत ते रूस द्हाकें थमां इक दुए दे सैहयोगी ते सांझेदार रेह् न। सोची च वल्दाई चर्चा क्लब गी संबोधित करदे होई पुतिन होरें आखेआ जे दौनें मुल्खें बश्कार सब्भनें खेतरें च सैहयोग बधा करदा ऐ। राश्ट्रपति पुतिन होरें सालाना 7.4 फीसद दी जीडीपी वृद्धि दर कन्नै भारत दे आर्थिक नेतृत्व दी सराहना कीती। उनें भारत दी आजादी दौरान सोवियत संघ दे समर्थन गी चेता करदे होई आखेआ जे इसदे कन्नै दौनें मुल्खें बश्कार खास तौर पर मजबूत ते भरोसेमंद सरबंध बने न। भारत दी बड्डी आबादी, तेज आर्थिक विकास ते समृद्ध सांस्कृतिक विरासत पर पुतिन होरें आखेआ जे भारत दुनिया दी महाशक्तियें च जगह पाने दा पूरा-पूरा हकदार ऐ। विदेश मंत्रालय नै सोशल मीडिया पर प्रसारित उस ज्ञापन गी फर्जी दस्सेआ ऐ जेह्दे च दावा कीता गेआ ऐ जे भारतीय दूतावास दा इस्तेमाल पच्छम च आतंकवादियें गी संगठित ते सिखलाई देने लेई कीता जा करदा ऐ। ज्ञापन च आरोप लाया गेआ ऐ जे भारत सरकार चरमपंथियें दा मुकाबला करने आस्तै अपने वाणिज्य दूतावासें गी महत्वपूर्ण शक्ति दे तौर पर विकसित करा करदा ऐ। नेशनल अचीवमेंट सर्वे, राष्ट्री उपलब्धि सर्वेक्षण, स्कूली छात्रें गी शिक्षा च उपलब्धिएं बारै जानकारी किट्ठी करने आला इक बड्डे पैमाने पर कीता जाने आला आकलन ऐ कि 4 दिसंबर 2024 गी शुरू कीता गेआ। एह्दे सरबंधै च जिला शिक्षा ते प्रशिक्षण संस्थान डाइट उधमपुर नै इक दिन दी कार्यशाला दा आयोजन कीता, जेह्दे च इस सर्वेक्षण गी कराए जाने बारै जानकारी दित्ती गेई। जमात त्री, पंजमीं ते नौमीं आस्तै 4 दिसंबर गी इम्तिहान लैते जाङन, तां जे पूरे देसै दे कन्नो-कन्नी जम्मू कश्मीर च बी शिक्षा दे स्तर दा पता लाया जाई सकै। प्रिंसिपल डाइट उधमपुर भारत भूषण होरें मती जानकारी दिंदे होई आखेआ। गवर्नमेंट ऑफ इंडिया का इनिशिएटिव है और मिनिस्ट्री ऑफ एजुकेशन इसको करवा रही है पूरे ओवरऑल भारत में। और इसको दो एजेंसी जो हैं डील कर रही हैं, एक है एससीईआरटी और दूसरा है सीबीएसई। तो एससीईआरटी के अंडर जो हमारा डिस्ट्रिक्ट उधमपुर आता है, इसमें मैं डाइट की ओर से डीएलसी नियुक्त किया गया हूँ उनसे। टेस्ट को लेने के लिए जो स्टाफ नियुक्त करना था, उसको हमने ट्रेन करना था, तो एक दिन की वर्कशॉप रखी थी। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे कोई बी ताकत जम्मू कश्मीर च दफा 370 गी परतियै बहाल नेईं करी सकदी। विधानसभा थमां बीजेपी दे विधायकें मार्शलें आसेआ सदन थमां बाह्र कीता गेआ। विधानसभा स्थगित। बीजेपी विधायकें असैंबली थमां बाह्र मॉक असैंबली लाई। सोपोर च होए दे इक टाकरे च दो आतंकवादी मारे गे ते आतंकवादियें आसेआ कीती गेदी ग्राम रक्षा गार्डें दी हत्या मगरा उंदियां लोथें गी किश्तवाड़ जिले थमां बरामद करी लैता गेआ ऐ। आतंकवादियें गी फगड़ने लेई व्यापक तौर पर तपाशी अभियान जारी। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।